ती आयोच। फर्स्ट टाइम आज रासो म एक सदुकुना नायकुडु, एक डिग्री वरकु सदव मेलो, 25 वर्षाती कांग्रेस पार्टी छू। कांग्रेस पार्टी आदरिंची छे रासो, सरियाइन अभ्यर्थिगा तूची केतानी एक एमएलए गारु मल्लरेड्डी रंगारेड्डी गारु आशीस्सुलती ए स्थानमेन आयो छू। से तार टांडेमा सरियाइन अभ्यर्थी छे, तू गामेन अभिवृद्धि करेची, 150, 100 घरलु दूचू, रेंडोदी टांडेन सीसी रोडलु दूचू अनि कोजोनो कोणमेती एमएलए हामी म आयो छू। मार सरीकेन अभ्यर्थिन देखतानी आदरिंचनो गटला मा जमी छे, ये वो कुंभकोणाले कररे छे। आज तू एकच फॅमिलीमा आज दी जना हुबरे रेगन कतो, आज ओर घरेमा ओन करेक्ट छेई चा, काई कन करेक्ट छेई कतो, गतमे जाणो, लच्चून जाणो, काई चा कांग्रेस पार्टी गेल चा तो, लच्चू आ टीआरएस पार्टी लार पर्रो छे, ओर बाप जाणो इंडिपेंडेंट पार्टी लार पर्रो छे। कतो गत 30, 35 संवत्सरालु, 40 संवत्सरालु सरपंच एकच घरेन जारी छे। अटुवंटिदी न जावचु। अबे मने एक चॉइस I छे, ई चॉइस तो तळ्यार काई छे लीकेज छे, लीकेज करावचु। रेंडोदी काई छे स्कूल बिल्डिंगमा जोण काई छे, से प्राइवेट स्कूलेन सदवरे चुचार, आपण टांडा चुचार, एक घरेमा लक्ष रुपयाल बार जारे छे। अटुवंटि लक्ष रुपयाल न जावचु। ए टांडेर स्कूलेन जोण टीचरलु अदनपु पेंचतानी स्कूलेन डेवलप करूचु। स्कूलेन डेवलप करूचु।